इहे मौसम जा मज़ा ऐं मौसम क़ाइमु दायम हुजनि शल बसि आहिनि ईअं ई ॿाहिरि प्लांट्स जी थोरी शिकिल ॾिसां थोरियूं पंहिंजूं अखियूं थधियूं कया ऐं उन खां पोइ कमु कयां कंटीन्यू बुख बि लॻी आहे जीअं त मूंखे उथण सां लॻियल हूंदी बुख हमेशह सो हुननि खे पाणी ज़रूरत महसूस ऐं माशा ग्रोथ एॾी प्यारी थी वई आहे हिननि सभिनीनि जी जो वाह वाह ज़बरदस्त नाश्तो कंदमि हाणे अॼु कुझु बि पचायां नथी चांहि ठाहींदमि पंहिंजे लाइ मानी पई आहे बचियल कल्ह सुबुह वारी ऐं बुड़ लाइ कॾहिं वारो छो हुन गरम कंदमि इहो हल्को फुल्को हूंदो मुंहिंजो नाश्तो पोणा नव थिया आहिनि काफ़ी देरि त मां सुस्ती कई पंहिंजी हिन रिलीअ में वेड़ जी सेड़ जी विडियोस पई ॾिसां पर उते मां आख़िर फाइनली ऐं हे मां जेके आहिनि गदनि जा कवर वठी आई हुयमि अलाए कॾहिं बि लाड़काणे मां ॾाढा प्यारा आहिनि माशा त हिननि मां मूंखे पंहिंजी सवड़ीनि जूं छवूं ठाहिणियूं आहिनि त लास्ट इयर जेके आहिनि मां हिननि जूं पुराणी जेके मुंहिंजी सवड़ीनि जी छवूं उहे मां ॾेई छॾियूं छो त मां सुराण बोर पिया थियूं उन्हनि मां त मां वठी आई हुयमि हिकिड़ो पासो हीअं प्रिंटेड आहे ऐं हिकिड़ो हीअं ॾाढो प्यारो कपिड़ो आहे हीअ पिंक सुराण खां हुई ऐं मां इहो सोचां पई त ग्रीन ठाहियां या मां हीअ प्रिंटेड ठाहियां सो हिन में बि पखी बटरफ्लाइस बाहोबार डिज़ाइन आहे त मां सोचां थी त हिननि खे मां पहिरियों त भिॼायां पाणीअ में त जीअं हिकिड़ो त उहो नए जी जेका स्मैल हूंदी आहे उहा बि निकिरी वञे ऐं श्रिंक न थींदा मुंहिंजे ख़्याल में हिन में थोरो घणो मिक्स आहे पर बेस्ट क्वालिटी आहे पोइ बि भिजाइणु ज़रूरी आहे बिगाए करे पोइ सवड़ियूं बि लाहे ईंदमि त अॼु त न हिननि खे पहिरियों त सुकायां ऐं डिसाइड कयां त मां कहिड़ी थी खणा ॿई थी वणनि मूंखे हकीत में पर सोचां थी ग्रीन मां बेडशीट ठाहियां ॿ पासा आहिनि हिनजा हिकिड़ो प्लेन आहे हिकिड़ो प्रिंटेड आहे त हिकिड़ो प्रिंटेड मां चादरु ठही वेंदी पर खुटंदी छो त हे ईअं हूंदा कुंडू हिननि जूं हीअं हूंदियूं अलाए छा सो बहरहाल त मूंखे प्लेन जो पीस या त सोचां थी पोइ उनखे मां डिज़ाइन करे वेंदमि ऐं विहाणा वे प्लेन मां ठही वेंदा आराम सां सो बसि इहो ई डिसाइड थी वियो हाणे हिते बीठे बीठे त हिन मां सवर जी अथव ऐं हिन मां सुराण जी सवर जी अथव हिन ॿिन्ही खे थी हाणे बिजाइण छो त अॼु मूंखे सीउ थियो आहे विंटर खे वेलकम करण जे लाइ कुझु त न सो हंधु बिस्तरा पंहिंजा जेके आहिनि उहे पहिरियों रेडी हुजनि ऐं इन टाइम परेशानी न सो ही बई कपड़ा वनाजा और ग्रीन बेड़े वापस रखिम कपड़ो भिजाया आय ई कवर्स जो हे कल धोतो वापस ये ही विछे छद चेंज को केंज कर मथे तो पव अक्सर ये क्या चेंज कर, तो कर, कर बजाय सुकी वह तो वो वह ही बिछा छदी आये सो न वठण वारा आहिनि ज़रा अचण वारी हूंदी हुन पंहिंजे नए बजे जो टाइम फिक्स कयो आहे पर कल्ह त ॾहें बजे आई हुई सो ॾिसां थी तेसि ताईं मां पंहिंजे कमनि में बिज़ी आहियां मां पंहिंजो टाइम वेस्ट कोन कंदमि ऐं उहो ईंदी त जो कमु कंदी सो हे टेबल ते विछाए वठां टी वी बंदि टेबल सेट थी वई माशाला मशरूम्स मां खणा थी हाणे स्प्रे वॉर्निश थी

पंहिंजी कुंडियुनि में त पोइ जीअं हिननि जे मथां पाणी पए त ही सर्वाइव करे वञनि सो हाणे इहो हिते सुकंदो रहंदो ऐं इहे शयूं जॾहिं असां वठंदा आहियूं न इहे ॾाढियूं हलंदियूं आहिनि एॾो जल्दी न ख़तमु थींदियूं आहिनि पेसा जेके बि ख़र्च थींदा आहिनि असांजा उहे सजाया थींदा आहिनि उहे ज़ाया न हूंदा आहिनि ऐं हिते सूरत हाल सिम जी अहिड़ी हाल आहे बि ॾिसो लुॾे थो हितां जा टुकड़ा किरी चुका आहिनि जेके मां रखिया त मां हिननि खे ॻंढींदमि पर छा छा ॻंढींदुमि केतिरो ॻंढींदुमि हर हंधि ही सॼी टाइल बर्बाद थी चए रो हितां न बल्कि ॿिए हंधि बि जिते जिते लॻियल आहे टे फुट इहा टाइल हणाई मूं त सिम जेका हुई एतिरी हुई हुन महिल हाइट में ऐं जीअं मां टे फुट टाइल हणाई सिम मथे निकिरी आई आहे ऐं ॿुधम इहो त भई जीअं जीअं तव्हां टाइल मथे वधाईंदा वेंदव सिम मथे वेंदी वेंदी कथा न किथा उहो पंहिंजो रस्तो कढंदी निकिरण जो सो इहे बि मुंहिंजा प्यारा प्यारा क्यूट टाइनी हिते ڈرائی थींदा रहंदा वेट कयां थी ज़हरा जे अचण जो ज़हरा वेई हली कमु करे ऐं मां हिते तयारी थी कयां पंहिंजे चश्मे जो कवर सिबण जी विडियो अलॻि सां ठाहींदुमि उहा तव्हां सां शेयर پر थी पर पहिरियों पोर्चीखाने में हलूं हितां मां कुझु देरि पहिरियों फैलाए वई हुयमि सॼा मां चाहियां थी त पहिरियों ॿोढ़ चाढ़े छॾियां गोश्त जो ॿोड़ पचाईंदमि पालक गोश्त छो त सूआ बि फ्रीज़ थियल पिया आहिनि मां वटि ऐं नंढड़ी मेथी मां वठी आई हुयमि त उहा ख़राबु न थी वञे मी चाहिए तो कटे फ्रीज के हैं। सो उन कटे अज यूज़ कर द्डीद इंशाला सो सी पे जी रोज़ की गे गे बोढ़ चाढ़ाया छाने के लिए होश्त पच्चो रही सिलाई की रहीस पूरा यारा थ काफ़ी सारा था मा अंदर कर दया तो फैलए छद मथा हों तो सुक न ये हल्की बाह बोर रखे तम होश्त कचे तो पो खीरु अची वियो उहो बि काढ़े छॾियो माशा इहो कमु बि थी वियो उन खां अलावा इहे छहूं बि कवर बि जेके काफ़ी कलाकु ॾेढ ॾेढ कलाक मां हिननि खे विझायो त इहे बि ड्रायर मां कढी सुकणा विधा आहिनि इहे सुकंदा रहंदा मां वेंदमि हाणे पंहिंजे चश्मे जो कवर सिबणु ऐं हे मशरूम्स जेके आहिनि मशरूम जी विडियो शेयर न कई आहे मुंहिंजो ख़्यालु कवर सिबण खां पहिरियों मशरूम शेयर ॿुधाईंदमि त हीउ छा मां ठाहिया आहिनि बल्कि हुन में वीडियो में ई तव्हां ॿुधंदव हीउ छा मां ठाहिया आहिनि स्पेस सही न आहे बहिराण फ़िलहालु छॾियां थी पहिरियों वञी वीडियो शेयर कयां उनखां पोइ चश्मे जो कवर सिबा माशा अलहमद मां ॾाढो प्यारो चश्मे जो कवर ठाहियो आहे मूंखे ॾाढो प्यारो थो लॻे तव्हांजी राय उहा जॾहिं कमेंट कंदव त मूंखे ख़बर पवंदी ऐं पोयां नंढड़ी बटरफ्लाए नंढिड़ो पोपट ऐं विडियो ठाहिण में केॾी महिनत लॻंदी आहे तव्हां ॾिसो हे हीअं मुंहिंजो कमिरो मुंहिंजो बल्कि पलंग सॼो दुकान लॻो पियो आहे बटण पिन्स कपिड़े जा टुकड़ा वेलक्रो ऐं फोम जा पीसिस पूरी शीट आहिनि मां मां हिकिड़ो पीस कटे खयों आहे ऐं अलाए छा छा ऐं प्लस इहे शयूं फोम कढण जे लाइ मूंखे इहे सॼी शयूं कढणी पियूं उन्हनि जे पोयां फोम पई हाणे वरी इहो सॼो मूंखे वाइंडअप बि करिणो आहे सो वीडियोस ठाहिण में ॾाढी महिनत लॻंदी आहे त तव्हां प्लीज़ ज़रूरु वीडियोस खे शेयर कंदा कयो लाइक कंदा कयो सो हाणे फ़िलहालु इहो कमु आहे हिन महिल ताईं जो इहा वीडियो जेको हिनजी ठाही अथम हुनखे एडिट कंदमि ऐं पोइ लाइ कॾहिं शेयर कंदमि ख़बर नाहे पर वाह वाह ज़बरदस्तु ऐं मां ठाहियो छा मां आहे इहे मूं वटि ट्रिलीअ जे पटे मां थोरो पीस बचियलु हो पटाए ख़बर आहे मां ठाहींदी रहंदी आहियां सो हिनखे वाइंड अप करण में मूंखे इलाही टाइम लॻंदो चश्मो विधमि हेॾो प्यारो पियो लॻे हिन में सेफ ऐं सिक्योर खे बि ॾिसी वठां टाइम बि अलाए छा थियो आइडिया नाहे मूंखे माशा अलाह हल्की हल्की बाहि ते पचे थो पालक कढी रखां सूआ त सूआ में वेथी त हुन महिल इन करे सूह कढी न रखंदमि पालक जीअं त घणी इन करे उनजो हिकिड़ो ॻंढो ॼमी थो वञे त कढी रखणु ज़रूरी आहे ऐं माशा वेल ऑर्गनाइज़्ड फ्रीज़र साफ़ करे वई हुयमि लाटकाणे वञण खां पहिरियों साई थूम कटियल आहे मटर आहिनि अदरक थूम जो पाणी बचियल आहे जेको मां चॉपर आघारींदी आहियां उहो मूंखां विसरी वियो हिन दफ़े त मां इहो ई में विझा बहिरहाल इहे आहे पालक दाल जो हिसो ऐं हीअ पालक उन खां सवाइ साग जा ॿ हिसा पिया मलाई जो प्यालो जेका मां हमेशह रोज़ी रोज़ कढी इते फ्रीज़ हीअ आहे बचियल गिदामड़ी सुराण इलाही भिॼाए छॾींदी आहे त पोइ जेतिरी मां कमु बाक़ी रखी छॾींदी आहियां हिन में आहिनि चॉप थियल सावा बसर सो मच्छी चिकन गोश्त माशाला अदरक थूम जा ॿ भरियल दॿा हे मां जेको चिकन जो बोड़ पचायो राति जो त सुबुह जो ज़हरा खे ॾींदमि त पोइ बची पियो त मां उहो फ्रीज़ करे छॾियो वरी कंहिं महिल मूड न हूंदो टाइम न हूंदो आहे त असांखे उहो में कमु ईंदो सो पालक जो हिनखे रखी छॾियां साइड ते बुख बि लॻी आहे मूंखे हाणे ॾिसां छा थी खावां भाउ जी वीह मिंट थिया आहियां ऐं मां मा, कंटिन्यू बिज़ी आहियां अॼु मां पंहिंजी ॾाढी ॾाढी दिलि ख़ुशि कई आहे अलहम लो हेक गोश्त ते पची रहियो आहे गोश्त खे भुञी ॾही विधमि पहिरियों उनखां पोइ पालक मेथी सूआ सभु कुझु शामिलु कयो था सो हाणे बसि मां चाहियां थी त हिन जो पाणी सुके ऐं मां इन विच में ॿियो छा कंदी रही आहियां ॾिसो

ਸੋ ਮੈਂ ਹਰ ਹਾਲ ਮੈਂ ਇਹ ਸੋਚੰ ਮੈਂ ਨਾ ਕਿ ਕ੍ਰਾਫਟਿੰਗ ਨੇ ਯੂਜ਼ ਕਰੂ ਪਰ ਤਾਂ ਦਿਸੋ ਤੇ ਨੀ ਬਲੂ ਜੀਨਸ ਜੇ ਕਪੜੇ ਤੇ ਗ੍ਰੀਨ ਜੋ ਜ ਕੋ ਕੰਟਰਾਸਟ ਆ ਕਿਰੋ ਪਿਆਰਾ ਤੁ ਲਗੇ ਸੋ ਮੈਂ ਤਾਂ ਘਾਣੇ ਦੇਖਾ ਰਿਆ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿ ਕਿਤੇ ਯੂਜ਼ ਕਰਿਆ ਸਟੋਰੇਜ ਬਾਕਸ ਆ ਆਰਗੇਨਾਈਜ਼ਰ ਆ ਸੋ ਅਚੋ ਤੇ ਦੇਖਾ ਰਿਆ ਆ ਇਹ ਮੇਰੀ ਰੈਂਡਰੀ ਟੇਬਲ ਕਿਤਾਬਾਂ ਦੇ ਕਬਟ ਐ ਬਾਥਰੂਮ ਦੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਵਿੱਚ ਵਿੱਚ ਮੇ ਜਗਾ ਸਪੇਸ ਆ ਉਤੇ ਪਈਆ ਇਹ ਵੀ ਮੈਂ ਦਰਾਜ ਤਾਂ ਘੁਰਾਈ ਸੋ ਸਿਲਾਈ ਮਸ਼ੀਨ ਜਗਾ ਮੁੰਜੀ ਉਹ ਹਣ ਮੈਂ हेठां पई हूंदी हुई हेठे खाने में त मां छा कयो आहे जो सिलाई मशीन खे मथे रखियो अथमि ऐं हुन बॉक्स खे मां ढके बि छॾियो आहे ऐं इहे पीस बि मां संडे बाज़ारि मां वठी आई हुअमि केॾो प्यारो आहे न प्रिंट ॾिसो कपिड़ो ॾिसो कलर ॾिसो माशाला हेठियों खानो मां हिन जो ख़ाली करे छॾियो आहे हेठे खाने में मां रखां थी इहे बॉक्स ऐं हिन खे मां यूस कंदमि एस लॉन्ड्री बॉक्स सो तो, तो मुझी जैसा मेरन कपड़न टोकरी होंगी उन हाँ जाए कोई वो हटा छदी और मुश्किल ती थे मेरा कपड़ा काते रखा बाथरूम में रख तो वो घिमी था वन और वॉशिंग एरिया में रख तो उ अचन उस भी अचे मिट्टी भी ती अचे तो मुश्किल है इलाई सो हे इत बॉक्स में पो हों तो खराब भी न ता पा तुझा बुरा लगे तो मुदा इनमें कुछ कपड़ा ब जोड़ा या टे जोड़ा मेरा तो धोई छदी आं तो पेज सो so, मां इलाही इलाही ख़ुशि आहियां ऐं हाणे मां सामान सिमेटियां जेको ॿाहिरि मां फहिलायो आहे सांझीअ जी आज़ान अचणु वारी आहे ऐं मां टे पहिरीं जी नमाज़ खां पोइ अधु कलाकु अॼु वॉक करे आयुमि शाम जो छो त सुबुह जो मूंखे सफ़ा सुस्ती थी थिए सुबुह जो मां पुॼे ई नथो मूंखां त ॿाहिरि वञा ऐं लाड़काणे बि वई हुयमि त मां उते थोरो घर जे अंदरि वॉक कंदी हुअमि छो त उते असां ॿाहिरि न वञी सघंदा आहियूं ॿिए मां वठी आई हुयमि मूंखां सफ़ा विसरी विया आहिनि त इहे छिलणा कटणा आहिनि

कोई भी बोड़ खाइण जो कोई इरादो न आहे मां खाईंदमि खीर मानी सो बोड़ लाइक पियो आहे वारो हिते हिन जा बीह पटाटा बॉइल था थियनि त जीअं चाट खाई सघे सो मां मानी पचाईंदमि ऐं तव्हांखां मोकिलाईंदमि अॼु जे हिन व्लॉग मां ॾाढो इंजॉय कयो आहे सॼो क्राफ्टिंग खे ख़ासि तौर हिते ऐं इलाही सुठो ऐं प्रोपर ॾींहुं गुज़ारियो आहे तव्हां ॿुधाइजो तव्हांखे मुंहिंजो व्लॉग ਸੋ ਮੇਰੇ ਪੱਖ ਲਈ ਸਾਰੀ ਦੁਆਉਂ ਲਈ ਸਾਰੂ ਪਿਆਰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਅਸਾਂ ਸੁਭਾਣੇ ਵਾਰੀ ਵਲੌਗ ਵਿੱਚ ਮਿਲੰਦਾ ਸੀ ਤੇ ਇਸ ਤਾਈਂ ਅਲਹਾਬਾਏ